सारे बहनां नै राम राम। भाई, कह दे भाई, जिस तरह सकारात्मक सोच होवै है ना, जै आपां अच्छी सोच करांगे भाई, कितनी भी मुसीबत आ जाओ भाई, आपां उतनी भी बदल सकां हां। तो भाई, जिस तरह बहना भाई, इसे के ऊपर एक कहानी है भाई, जिस तरह दो साधु हैं, तो वह साधु है तो एक अपने जिस तरह गाम का बाहर एक उसमें झोपड़ी में रहा करदे। अर जिस तरह वह भिक्षा लेण गए ना, तो उस टाइम पर भाई बड़ी जोर की आंधी आ जावै है, अर वा आंधी इतनी आवै, इतनी आवै है कि उन बेचारे साधुआं की झोपड़ी आधी टूट जावै है। तो बेचारे आके वहाँ देखण लग गए, तो भाई उनकी झोपड़ी टूटी पड़ी है। तो भाई एक साधु तो बोल्या, न्यू कह, ओहो, न्यू कह राम, न्यू कह भाई आपने म्हारी ये झोपड़ी पाई, भई गाम में भाई और भी बतेरी बड़ी बड़ी कोठी थे, महल थे, भाई आप, हम गरीब तो पहले ही हाँ, अर भाई जुणसी में रह रहे थे भाई वा भी आपने तोड़ दी। तो भाई दूसरा साधु के बोल्या, भाई हे भगवान, भाई आपने तो म्हारी न्यू कह जिस तरह झोपड़ी है ना, भाई इस तरह इतनी आधी छोड़ दी, भई ताकि इसमें आधी में भी हम सो सकां। भई म्हारा तो फिर भी आपने ख्यास राख्या, भई म्हारी पूरी झोपड़ी भाई अस्त व्यस्त नहीं करी। भाई एक की सोच कैसी थी अर दूसरे की सोच कैसी थी। तो बहना भाई जिस तरह फेर वह रात हो गई, भई दूसरा जुणसा पहला साधु न्यू कहवै था, भाई हे भगवान, भाई म्हारी झोपड़ी भी आपने तोड़ दी, कर दी, उड़ा दी, भी और भी थे, भई उसका मन में तो भगवान के प्रति थोड़ा द्वेष होण लग गया। और जुणसा दूसरा था, भाई शाम नै जिस तरह खाणा खूणा खा कर अर लोटे करे, भई आधी झोपड़ी तो उड़ रही थी अर आधी झोपड़ी में भाई आसमान उत सही दिख्या। तो उस कहण लग गया, न्यू कह, हे भगवान, भाई जब मन्नै न्यू बेरा होंदा ना तो मैं आधी ए बणांदा मेरे झोपड़े पहले ही, ताकि भई मन्नै तो मिस कर दिया। भाई भगवान तो दिखदे सीधे ऊपर, भाई मैं आसमान तो देख सकूँ था, भाई छत आई ओड़ में तो भाई भगवान दिखदे नहीं। अर भाई कितना आनंद आ रहा है। भाई जिस तरह झोपड़ी टूटी ओड़ और आसमान ते देख का करके भई दूसरा साधु नै भई अपनी कविता ही करनी शुरू कर दी और उसके ऊपर एक फिर कविता लिखी। भाई आपां तो भाई जिस तरह नासमझ हो, भाई कहण का मतलब है भाई आपां नासमझ हो तो आपां तो भगवान नै भई गाल देण लाग जा, कुछ कुछ कहण लाग जा, और जिसका समझ है तो भी अपना कितना भी नुकसान हो जाओ, फिर भी न्यू कहेंगे, हे भगवान, चोट लाग गई तो के कहा करै भाई, किस तरह कहा करै भाई, ले तो लाग जाएगा, भाई दीवार खड़ी रहेगी तो ले लाग जाएगा। तो वाही बात है बहन, आप ही बात नै क्यूकरे ले ल्या कर ल्या। जै चोट लाग जाए न्यू कहा करै भाई, जिस तरह भाई, जड़ै भाई बंदूक गोली लाग गई थी, उड़ै सूल लाग के पैंडा छुट गया। तो आपां नै सकारात्मक सोच राखणी है भाई, न्यू नहीं मरो, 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 मरो नहीं करना चाहिए। भाई भगवान आपने यू के कर दिया, भई होणा तो भी जो कुछ अपना कर्म है, जो आपां नै कर राखे वो तो सबनै मिलणा है। एक तो आपां हंसी हंसी ले ल्यां और एक आपां फिर मरो मरो करके लेवां, तो स्वीकार करणा भी किसी तरह कर लो। तो सारे बहनां नै राम राम। किसी लागी मेरे बहनां नै या बात?